बोलो शंकर भगवान की जय। इस गांव की देवी देवता की जय। बोलो भैंसादारिन माता की जय। बोलो पार्वती के डौका की। अरे इंद्र के बेटा दुर्योधन। वाह रे रावण के डौकी मंदोदरी। ओए! मैं रावण के डौकी मंदोदरी हंव रे? नइ होस भइया। तो? नइ होस, नइ होस। तो कोन हों? तैं तो कंस के बहिनी पूतना आस। ओए! उल्टा सीधा जयकारा लगाने वाले। रातो, ए सुनी। का होगे? ए जम्मो दई ददा जितना बइठे हवे। बइठे हवे। ए मन ला तैं का समझत हस रे? एमन ला? का समझत हस? एमन ला मैं? हाँ। मैं तो हमर मंदिर तरिया के पथना आय कहत रहेंव। ओए! एमन पथना नइ होय। रातो, तैं अतका सुंदर मैं जयकारा लगात हंव, शंकर भगवान की जय बोलत हंव, तो तैं का कहिके जयकारा लगात हस मोर भाई? पार्वती के डौका कहत हंव। रातो, कति संसार में, कोन गांव में अइसे जयकारा लगाथे, मोला बता। वइसने थोड़ी हे भइया। कइसे भाई? तैं नइ समझे। कइसे? तैं जइसने एक एक झन देवी देवता मन के नाम धर धर के जयकारा लगात हस। अच्छा। अइसने कहूँ जम्मो देवी देवता के नाम धरबो त तो बिहान पउहा जही। अच्छा, सही बात हे जी। तेकर ले एके दारी दू दू झन के करहूँ कहेंव। अच्छा, एक संग रहा। एक संग रहा। अच्छा, वेरी गुड सुनील, वेरी गुड यार। ए! का होगे जी? इज्जत नइ लेबे। कइसे? सब करबे, इज्जत मत लेबे। का कहिके तोला इज्जत ना, तोर तो मान। भेली गुर नइ कबे। ता? मैं तो पोलपोली गुर हों रे। देखा, तोला अतका सुंदर बोलत हंव, पोलपोली गुर। अरे गुर के बात नइ बोलत हंव, या शक्कर के बात तोला नइ बोलत हंव मोर भाई। सुनत हस? अहा हमर भाग्य, अहा भाग्य हमारे। सत बात हे भइया। देख तो, अहा भाग्य हमारे। अहो भाग्य हमारे। हाँ, हाँ। सत बात हे भइया हो, अहो भाग्य हमारे। हाँ, हाँ। अउ कुमकुम भाग्य तुम्हारे। रातो, तैं टीवी सीरियल देखाय बर आय हस? धोबनी गांव ला टीवी सीरियल देखाय बर आय हस का? तैं आय हस तो तोर अहो भाग्य। तहाँ ले दीदी मन के हर फोकटे फोकट जही रे। अच्छा, तैं टीवी सीरियल कुंडली भाग्य देखाय बर, गोपी बहू देखाय बर आय हस। बहू मन के हर काबर बिया ए, सुन, अइसे नइ बोलत हंव मोर भाई। त कइसे बोलत हस? धन हमर किस्मत। धान हमर किस्मत, तकदीर हमर पताल, अउ करम हमर मिर्चा। सबके चटनी पीसो खाबे। हाँ, चटनी बासी पेज खाय बर आय हंव। आना ददा, खाना देबे। आना बेटा, लहसुन मिर्चा के चटनी पीसे हंव, खाबे। पताली के चटनी खाय बर आय हंव, है नी? इही तो कथस गा। ए, सुनी। हाँ भइया। हाँ, मोर भाई, अइसे चटर चटर तो होते रही। सुनत हस? सत बात हे। तैं अस चटर चटर करत हस। हाँ, त? ए दई ददा मन के जीभे होय तो सहाय हे रे। अच्छा। मोर अइसन होथे। कइसे करथे जी? निकाल के तीन चार जूता देथे। हट! जूता वाले। ए सुनील, थोड़ा सा भगवान के नाम लेना चाहिए भाई। हाथ जोड़कर खड़े हो जा। हाथ जोड़े बर लागी। दोनों हाथ जोड़ के खड़े हो जा। अउ नइ जुड़ही तो सुलेसन आनबे। हट, जुड़ जाही, श्रद्धा से, प्रेम से जोड़ देना, जुड़ जाथे। तो सुनील, सुनत हस? हाँ। चल, ध्यान लगा के खड़े हो जा मोर भाई। गेहूं लगाबो तो नइ बने। ए भइया। बेंजो ला धर मोर भाई, तैं मैं नइ खेल। सुनत हस? हाँ। भगवान के नाम थोड़ा लेना चाहिए। हले। नी बनत हे, नी बनत हे, नी बनत हे, नी बनत हे, नी बनत हे। रातो, रातो, का हर नी बनत हे? उ बनात हस, तिहर तो नी बनत हे रे। अच्छा ठीक हे, मोला तैं बउनत हस, तैं करके दिखा तो मोर भाई। मैं करके दिखांव? चल तो। देखबे? चल ना। देखबे? चल ना जी। दिखांव? हाँ। त चल ना, उही अंग जाबो। चल दिखा। अरे इही कना दिखा। एदे आ गेन। ई मेर दिखा। चल दिखा। जम्मो दई ददा ला दिखा। दाई दीदी, भइया बहिनी सबो झन देखियो। चलो। एकर ह नी बनत हे। हाँ। हे, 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 हे। देखो, देखो, देखो। हे, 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 हे। हे, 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 हे। मैं मोर से बेहतर करही कहत रहेंव, मोर छोटे भाई हे, मोर ला बउनत हे, मोर ले बेहतर करही सोचत रहेंव, लेकिन ये तो 32 निपोरत हे रे। वाह रे, मैं 32 ठन ला निपोरत हूँ, तो ते का 36 ठन ला निपोरत? कोई भी बड़े बड़े सिंगर आथे, तो पहले स्वर धरथे, स्वर, स्वर। सिंगर मन कब ले बूता ला शुरू करिन हे रे? का बूता ला जी? सुअर ला धरे के। हट! ऐसे वो स्वर नहीं बोलत हूँ। जो पेठी है ना, पेठी? पेठी में बोकरा में नहीं बने। हट! बोकरा पेठी वाला नहीं करत हूँ। हारमोनियम जो है, ओमे मोर गला ला मिलावत हूँ। ओहो, ओकर में मिला। हाँ, पहले बड़े संगीतकार मन हारमोनियम में अपन के गला ला बना लेथे। मैं का जानूँ, मोर भैया हे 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 करत हे, तो ओकर दांत ह बने नहीं दिखत हे रे। सुनत रहा सुनील। सुना ले, सुना। हे, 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 हे। हे, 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 हे। अजी सरस्वती ने स्वर दिए, अजी सरस्वती ने स्वर दिए, गुरु ने दिए ज्ञान जी। माता पिता ने जन्म दिए, रूप दिए भगवान। रूप दिए भगवान शारदा, पहले तुझे मनाऊं मैं, आके कंठ बिराजो मैया, आगे छतरी सजाऊं मैं। आहा, अतका सुंदर मैं भजन ला गात हूँ। ए मोर छोटे भाई हे, कैसे नहीं गात हे, मोला देखना चाहिए। ए सुनील, सुनील, ओए! अरे मैं बोलत रही हूँ, तेहे कुछ नहीं बोलस। हाँ। हाँ घलो देखत हे, देखत हस। हाँ। ए सुनील। हाँ। या, का हो गे रे ला? हाँ। हट! हाँ कहते रहे। ते तो कहत हस गा, मैं कतई ए सुनील। ए जम्मो दाई ददा मन का कहत हे जानत हस? काय कहत हे? एकर बड़े भाई मंगल जब से आए हे, हाँ। चटर चटर करत हे, जो भी ओकर मुंह से टूटा फूटा भजन शायरी सुना लिस, एकर छोटे भाई सुनील हवे, हाँ। ए चुपचाप खड़े हे, तोर मुंह से कुछ कुछ ते जानथस रामायण भागवत के विषय में, तो चल बता मोर सुनील भाई। मैं बताहूँ? चल बता। त रामायण मन हे त बताहूँ। का के हे? रामायण मन हे त। अगर तो जानत हस, तोर दिमाग में कछु कछु, तो चल बता मोर भाई। बताऊँ? हाँ जी। बने ध्यान लगा के सुन बे। ऐ, ध्यान बोलथे। त उही ला तो कहत हूँ। चल तो चल, चल, चल। बढ़िया दिमाग से बात ला सुनबे। अच्छा, अइसने बात बोलत हस? चल तो। भुइयां मा नइ रेंगे संगी, अउ कछु ला नइ डराए जी। अउ काहर छेतका करे रहिथे, अउ काकर आँखी बतराए जी। ए सुनील, तोला मैं नहीं राखों। नहीं राखस। तोला मैं नहीं राखों। नीच राखस। काबर पूछ? काबर? ते ए भरी महफिल में उल्टा सीधा ते कैसे बोलत हस? कोन उल्टा सीधा बोलत? ते बोलत हस, तोला नहीं राखों, चल निकल मोर घर से। ते बाहर निकल, चल निकल। राख ले तो। नहीं राखों, चल फुट, चल फुट मोर घर से। ए भैया। का हो गे रे? नीच राखस। नहीं राखों। नीच राखस। नहीं राखों, नहीं राखों, नहीं राखों। दू चार महीना तो राख ले। अरे नहीं राखों। 15 दिन तो कम से कम राख ले। नहीं राखों। नीच राखस। नहीं राखों, एक पल नहीं राखों। हरू गरू के होत ले तो होले राख। हरू गरू वाला। चल तोर मुंह ला करिया कर, चल निकल। आते। काला? कोइला दे। कोइला दे बेटा तो करिया करहूँ, राख में थोड़ी ना। अरे जा, उहाँ चाहा बनात हे ना, चाय, चाय। उहाँ के कोयला ले लेबे, मुंह काला कर लेबे, निकल चल। सिरसवा होके निकलबे सीधा भैंसाधारा बिछिया। इच के हे ये। सोच डारे। हाँ, सोच डारे जा। ठीक हे, मैं जात हूँ जाए बर। हाँ, तो? ते आज मोला धिक्कार के निकालत हस। हाँ, निकालत हूँ तोला। देखबे। काला? हो। लक्ष्मी जइसने विष्णु ला छोड़िस, हाँ। दाना पानी नी मिलिस रे। अच्छा, ते लक्ष्मी हस। सीता अपन राम ला छोड़िस। हाँ। दुरिहा में छोड़े रहिस रे। अच्छा। छोड़े रहिस। हाँ। ओहू सुख शांति से नी रहिस। अच्छा। इसने आज ते मोला निकालत हस। हाँ। देखबे। हाँ। मोर सराप हे बाबू रे। अच्छा। भोगबे। हाँ। अउ नी भोगबे तो फेर भोगबे। उल्टा सीधा बोलत हे। जा तो रे, किसे करबे, एक झन देखत हे। अरे यार, गलती शब्द बोलत रहिस, कैसे नहीं निकालों ये भरे महफिल में? नहीं, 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 एके झन मैं कैसे करहूँ? ओला मोर छोटे भाई हे, ओकर गलती हो गिस, चल ओला बुला लेत हों, फिर ओकर बातचीत ला भरे महफिल में माफी मांग लूँ, ओला बताहाँ, फिर रख लूँ। चल बुला लेत हों, का होई, छोटे हे, ए सुनील! ए सुनील! ओए! फिर रे! फिर हाँ? फिर रे, फिर रे, मोर भाई, फिर रे! त कूदत कूदत लेके आ रे। काला? एक लोटा पानी। का करबे? मैं तो इच करा फिरे हों रे। उल्टा सीधा कैसे बोलत हस? तोला बुलात हों। तेहीच हा तो फिर रे, फिर रे किथस गा। ए सुनील, ओ। Come here, come here. इज्जत लेबे तो जाहूँ। का हो गे? मैं नी जाऊँ, तोर अइसन इज्जत लेवा संग में जाहूँ रे। काबर का तो? मोर इंसल्ट करत हस। Come here, come here. सब कबे मोर इज्जत नी लेबे, मैं कह देत हों। कतका बेरा तोर इज्जत लेत हों यार? मोला कम here कहिके मोर इज्जत लेबे रे। अच्छा, कैसे तोर इज्जत ना ले तो बता। लंबा लंबा चुंदी हे, ताल भारी हीरो स्टाइल मारत हस। ए, ते कैसे मोला समझत हस? कम here कथे। रात होते कम here का मतलब का समझत हस? चल मोला बता। कम चुंदी, मोर छोट छोट चुंदी हे, ओकरे बर तो होशियारी मारत हस। देखा त, एकर समझई ला देख, बुझई ला देख, कम here याने कम चुंदी कहत हे। हाँ, त कम here याने, कम याने थोरकुन, हाँ। हेयर याने चुंदी। एकर ले बेवकूफ मिली संसार में। कम here याने तोला बुलात हों रे, जल्दी आ कहत हों। उसने बुलात हे? हाँ हो। हाँ, एके झन त बने होशियारी देखात रहे। तो ए समाज भरी महफिल में ते एक खूंटा गाड़त हस, सारी कहत हस, एक खूंटा गाड़त हस। हाँ, अतकी सुंदर बात ला ए बइहा ला कहत हों, एकर समझ में नहीं आत। कैसे कहे मोला बता? अभी नान नान लइका मन घलो समझ गए होही। मैं तो नहीं समझत हों। नहीं समझे? हाँ, हाँ, मैं नहीं समझत हों। काला नहीं समझे? कैसे, कैसे कहत हस? का हर भुइयां में नहीं रेंगे? नीच रेंगे। ऐसे जीव नहीं है ना कुछ चिरे। नीच रेंगे, नीच रेंगे। अच्छा। नहीं रेंगे बाबू। हवाई जहाज तक जब ऊपर ला उड़थे ना, एक बार भुइयां ला ऐसे रंध के चलथे, ऊपर उड़थे। वो भुइयां ला छू के जाथे। हाँ। लेकिन मैं कहत हों, तेहर भुइयां में नीच रेंगे। का चीज है जी? सोच के बता। चल तो मैं नहीं जानत, ते बता यार। मोर ले बड़े हूँ कहत रथे। कतका पढ़े हस? मोर पढ़ई ला पूछत हस? हाँ। एमए पढ़े हों, एमए। एमए? हाँ। ओमे नहीं पढ़ते रे। हट। एमए पढ़े हों, एमए पढ़ के बीए करके फार्मासिस्ट करके। ताले की सब ओतकी बात ला नहीं जानत हस? उल्टा सीधा बोलबे तो कैसे जानहूँ जी? भुइयां मा नहीं रेंगे भैया, नहीं रेंगे गा। चल तो बता, तब मैं सत पतियाहां। गिधली। का कहे? गिधली। ओला कभू भुइयां में रेंगत देखे हस? मैं तो नहीं देखे हों ददा, दू चार झन ला पूछ ले, पूछ ले। कोन हो देखे हो ददा हो? गिधली ला, तुमन वो दई मन बर पीपर के तो पूजा करे बर जाथो। देखे हस? मैं तो नहीं देखे हों मोर भाई। सही नहीं, नहीं, सही बात यार। वो घर ले, वो घर में चप ले बैठ जाही। वो मियार ले, वो मियार में जाके चप ले बैठ जाही। उल्टा लटक जाथे, लेकिन भुइयां में नहीं रेंगे भाई। ऐसे झूलत रथे। हाँ। नहीं, सत बात। लेकिन अउ कैसे कहे ओकर दूसरैया? कछु ला नहीं डराए। का हर कछु ला, का हर भुइयां में नहीं रेंगे संगी, का हर कछु ला नहीं डराए कहथस, भुइयां गलत नहीं डराए, नहीं डराए। लेकिन ऐसे कोई जीव नहीं है ना, बाघ ला भी बंदूक ला ऐसे देखा देबे, पाछू घुंच जाही। बंदूक के बात करथे, तलवार लेके ओकर आगू में करबे तले नहीं डराए बाबू। अच्छा, तलवार ले ऐसे मढ़ा दे ले भी नहीं डराए। नहीं डराए। का चीज है जी? तुमन जानथो ददा हो, तुमन दाई मन। सब जानथे तोर छोड़। या, मैं च नहीं जानो। तही छन नहीं जानो। हाँ, चल तो बता दे मोर भाई, मैं नहीं जानो ता। बता दऊं कि रहन दऊं गा? बता दे, बता दे। घोंघी। ए, घोंघी, सत बात है जी। घोली, घोली, घोंघी। नहान जाबे त पचड़ी ला देखबे। चरत रथे ऐसे करके। मेछा दुनों ला ऐसे निकाल दे रही। सत बात है जी। होशियारी से चरत रथे। नहात रबे, आनी बानी के साबुन फेफल, तहू ले। ओला छू दिहूं कबे तले नी डराए बाबू। नी डराए, बंदूक ला ऐसे लेके मढ़ा देबे। तलवार देखाबे तभो ले नी डराए। डराय, लेकिन अइसे छूबे तहाँ ले मेछा ला सुट ले कर दिही। सट ले सटिया। नी डराय। सत बात हे जी। हाँ, हाँ। हाँ, तो फिर कइसे कहे? छेतका करत हे, पूरा छेतका हे। अच्छा। मान ले ते ऊ अस। मैं ऊ हँव? मान ले के बात ते ऊ अस। अच्छा। हैं? कइसे ले तो बता। त ते छेतका। हाँ। तोर ददा छेतका। ए! मैं छेतका होइहूँ तो होइहूँ, मोर ददा छेतका नहीं होय। कहत हँव। आज उदाहरण देत हस। तोर दई छेतका। हाँ। तोर सुवारी छेतका। या। तोर लोग लइका तको छेतका रे। या। पूरा छेतका। यार मोर इज्जत लेत हे के उदाहरण देत हे जी? ए सुनील। ओए। सच सच बता, एकर मतलब का होथे? हे भगवान, लइका मन खेलथे रे बइहा। काला? ऊ छेतका ला। का चीज हे जी? तुमन खेलथो ना? बाबू हो खेलथो? खेलथो ना यार, देख। एमन जान दे, मैं नहीं जाने। हाँ, हाँ। बनिया। ए, सही बात हे जी। अइसे छेतका कर रथे बाबू रे। उठ जाही तो घलो छेतका। हाँ। अउ कोनो मेर बइठे रही तले छेतका। अच्छा, ओकर दाई छेतका। पूरा खानदान छेतका। खानदान, कोई करा बइठही घला अइसे छेतका। छेतका छे। सही बात बोलत हे सुनील। ए सुनील। हाँ भैया। बातचीत तो होते रही, भगवान के नाम से छोटे से। अब सुनत हस? आई? आँखी ह बटराइच रथे रे। ए, का चीज रे? हे, ओला कुटी कुटी कर दे। बात ला सुन, कुटी कुटी कर दे बाबू रे। कुटी कुटी। तेल में ओला तार दे। हाँ। तले आँखी बटराइच रथे। अच्छा। बट बट ले। बट बट ले। साग में चुरत हे तहू ले। बट बट ले निहारेच रही। भुइयां में गाड़ दे ले भी। निहारेच रही। अधर में टांग दे ले भी। तले निहारेच रही। का चीज हे यार? ए सुनील, लेट नहीं कर, बता यार। नहीं जाने। नहीं जानत हँव मोर भाई। मछरी हे रे बइहा। मछरी के का? आँखी। ए, तो सही बात हे। ओला पीस पीस करके काट दे। तेल में उबाल देबे, तभो ले आँखी हर अइसे मट मट ले दिखते। खल खल डब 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 चुरत रही। तहो ले आँखी बटराइच रथे। बहुत बढ़िया यार। ए सुनील, भगवान के नाम से छोटे से भजन भाई, समय नहीं है, आगे बढ़ाबो कार्यक्रम। हाँ भैया, सही बात है। तो चल भाई, सुनो। बर पीपर कस मोला छइहा बना दे तेरा। बर पीपर कस मोला छइहा बना दे तेरा। कोन्हो बइठ के मोर छाँव मा जुड़ा ले सनम। कोन्हो बइठ के मोर छाँव मा जुड़ा ले सनम। बर पीपर कस मोला छइहा बना दे तेरा। बर पीपर कस मोला छइहा बना दे तेरा। कोन्हो बइठ के मोर छाँव मा जुड़ा ले सजना। कोन्हो बइठ के मोर छाँव मा जुड़ा ले सजना। अंधरा के आँखी लंगड़ा के बैसाखी, मोला बना दे पंछी कस पाखी। अंधरा के आँखी लंगड़ा के बैसाखी, मोला बना दे पंछी कस पाखी। अंधरा के आँखी लंगड़ा के बैसाखी, मोला बना दे पंछी कस पाखी। तरिया नरवा कस पानी बना दे तेरा। तरिया नरवा कस पानी बना दे तेरा। कोनो पी के अपन प्यास ला बुझा ले सजना। कोनो पी के अपन प्यास ला बुझा ले सजना। हस? हाँ, सुना ना गा। नाच गान कर करके मोर ढेंटू अउ सुखा जात हे मोर भाई। सुखा जात हे? एकदम सुखा जात हे यार। ओहो। सुनत हस यार? हाँ भैया। पानी वानी मंगा ना यार सुनील। पानी मंगाहूँ? हाँ, ओ लोटा वाली ला चल बुला मोर छोटे भाई सुनील। बुलाओं? चल बुला ले मोर भाई। अरे! आ, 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 आ। ए! रात होत काला बुलात हस रे? उही ला तो बलात हूँ। तो उसने बुलाथे, कोई गाय गरू ला ते बलात हस का? तो कैसे बुलाहूँ? सम्मान से बुला मोर भाई, सम्मान से बुला। वो दिन खात पियत नी बने, शंकर भगवान के वार हे, मंगल के बलाय ले नी बने। काबर? सम्मार के नी बलाव कहत हूँ। बैठ। अरे सम्मान ऐसे नहीं बोलत यार, मान व्यवहार से बुला यार, मान व्यवहार से। मान के भार से। हाव, हाव। अबे वो लोटा वाली। अरे, आ। आजा, आजा।